जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के बलौदाबाजार हिंसा म कलेक्टर एसपी ला पद ले हटाए गइस। छत्तीसगढ़ के सुकमा ले 48 घंटा म आगे बढ़ही मानसून, रायपुर पहुंचे म 3-4 दिन अउ लगही। दुर्ग, बालोद, बेमेतरा, धमतरी म बरसात के हे आसार। उड़ीसा राज्य म पहली बीजेपी सरकार के आज होही शपथ ग्रहण समारोह। जम्मू कश्मीर म आतंकी हमला, एक जवान होइस शहीद। कठुआ के गांव म हमला, एक आतंकी ढेर। डोडा चेकपोस्ट म हमला म पांच जवान संग छह घायल। लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी अगले सेना प्रमुख होही, 30 जून के पदभार संभालही। उत्तर प्रदेश के हरदोई म ट्रक झोपड़ी म पलटिस, परिवार के संग आठ लोगन के होइस मौत। कांग्रेस सांसद राहुल गांधी केरल के मलप्पुरम अउ वायनाड म जनसभा करही। दिल्ली जल संकट ल लेके सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। उत्तराखंड के उत्तरकाशी म बस के एक्सीडेंट म तीन महिला के मौत, 14 झन घायल। टी20 वर्ल्ड कप म भारत और अमेरिका के बीच आज होही मुकाबला। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।